अस्सलाम वालेकुम दोस्तों, तव्हांखे ॿुधाईंदा हलूं तकरार ड्रामे जी ज़बरदस्त नई अपडेट। तकरार ड्रामे जी अचण वारी किस्त में हाणे दोस्तों मीर बख्शल खे पूरो करण वारो आहे। बख्शल जो टाइम पूरो थी चुको आहे। बख्शल गद्दार साबित थींदो इहो मीर कोशिशि कंदो ऐं थी सघे थो दोस्तों अचण वारी किस्त में मूसा वारा बि हाणे छुटी वञनि ऐं सिजावल ख़ान ऐं शेर अली जी बि लड़ाई थियण वारी आहे। नवाब ख़ान मूसा के दोस्त बणाइण वारो आहे ऐं बख़्त अली जेको आहे दोस्तों अचण वारनि किस्तनि में ज़ाहिर थींदो त हू गद्दार आहे। बिल्कुलु दोस्तों, सॼी कहाणी इन नंढड़े वीडियो में इन आख़िर ताईं ॾिसो ऐं उदासी टीवी यूट्यूब चैनल खे बि ज़रूरु सब्सक्राइब कंदा। दोस्तों हाणे ज़ाल जे चवण ते पहिरियों त नवाब ख़ान मूसा खे परचाइण जी कोशिशि कंदो, उन केस ख़तमु करण जी कोशिशि कंदो, नैना खे तलाक ॾियां या न ॾियां इन शइ ते वीचार कंदो ऐं सिजावल ख़ान सां झुकी पवंदो इन ठाह ते त बाबा ठीकु आहे, मां तलाक ॾियां थो, तूं मां इन को हथु पटे न पटे तुंहिंजी मर्ज़ी। हू वीचार कंदो त मां पंहिंजा दुश्मन सोगा कीअं कयां, मूसा ते हथड़ो रखंदो, भली हुन नैना सां शादी करे या न करे उन जी मर्ज़ी। ऐं बख्शल जे लाइ बि वेल थियण वारो आहे। अञा ताईं 50% चांस आहिनि, मीर खे शक पक न थी आहे। अचण वारनि किस्तनि में हू कोशिशि कंदो त इन खे ज़ाहिर कयां बख्शल केतिरो सचो आहे, केतिरो गद्दार आहे। हाणे दोस्तों मिलंदासीं, ख़ुदा।